राम राम सा। आज मैं थाने हुणाऊंला सवाग री अमावस री कथा हुणाऊंला थाने। तो आप मारी अमावस री कथा जरूर हुणजो। सवाग री अमावस कई है कि हर स्त्री सुहागण स्त्री वे, जणा सवाग री आप अमावस जरूर करनी। तो अमावस है जेको आप कणो करोला, कणो नी करोला, तो अमावस है जेको आप मिगसर रे महीने में अमावस आवेला, तो बा अमावस आपने जरूर करनी है। सवाग री अमावस है, तो वा आपरे करो जेड़े करो, अन पछे आपरो नी हुवे नी, आपरी इंछा नी हुवे, तो आप सवागण बेस है जेको भाई स्त्री रो बे है जेको बोमणी ने पहरा दिया करो आप। हेंग आपरे होळे हिणगार ने आपरे पगरखी हमेत आप बोमणी ने बे पहरा दिया करो, अमावस रो उजवणो करने। तो आज मैं थाने कथा हुणाऊंला सवाग री अमावस रो। तो कई है, एक गांव रे माय एक बिरामण होतो, एक बिरामण होतो, उन बिरामण रे एक लड़की होती। तो बा लड़की कई है कि बड़ी समझदार होती, बड़ी समझदार होती ने आपरे घर रो काम करती। बा एक ही लड़की होती बिरामण रे। तो बा यूं करते करते बा लड़की है थोड़ी बड़ी हुई, लड़की बड़ी हुई ने बा बिरामण है जेको होच में पड़ गयो के भाई म्हारी लड़की री के शादी करनी है ने रिश्तो देखणो है ने के रिश्तो होयो कोनी ने कीकर करूं के। तो वो बिरामण टेंशन करे, टेंशन करे ने के कह्यो के पिताजी, लड़की कह्यो के हे पिताजी के थे म्हारे वास्ते के इती काई रे थे के हेंग दिन के मोड़ा मोड़ा बैठा के थोरे के काई है मन में के थे बोलो नी सालो नी, चुपचाप बैठा के थोरे मन में काई शंका है के? के बेटा म्हारे तो के मन में काई शंका कोनी के तोई के थोड़ी घणी के मने केवो पिताजी के। तो के बेटा के थारे के वास्ते के रिश्तो करनो है थारे वास्ते, तो हकरो बर ढूंढनो पड़ी के बर के की जगह ढूंढूं के। के जो के उन कई पिताजी के म्हारे किस्मत में लिख्योड़ो होई जो कोई के मिल जाई मने के। थे के कटी कटी नगरी में फेरो जण कटी कटी के मने के म्हारे हिरको के बिरामण मिल जाई के। तो वा उन बाप है जेको वो बिरामण है जेको आपरे जावे अटीने अटीने आपरे गांव गांव रे आपरे फिर फिर रिश्ता देखे तो कोई हाँ ही नी भरे उने, हाँ ही को भरे नी, वो आपरे पाछो आ गयो, आ ने आपरे बह गयो घरे। तो एक समय कई है कि साधु महाराज है जेको भाई फिरता फिरता गांव में फिरता फिरता उणी बिरामण रे घरे गया। उणी बिरामण रे घरे गया न के भाई कह्यो के साधु महाराज के भाई लो भिक्षा लेन आवो न दक्षिणा दो के। तो बिरामण कह्यो के बापजी दक्षिणा तो महाराज घणी देवो थाने, एक छोड़न 10 बार देवो, पण म्हारे के कन्या रो के हाथ देखो के, कन्या रो हाथ देखो जको के म्हारे कन्या ने केड़ो बर मिली के, अन ब्याव के किणू होई के म्हारे कन्या रो के हाथ देखो के। तो वा उन साधु महाराज हाथ देखियो, हाथ देखियो, साधु महाराज कह्यो के भाई इण बच्ची रे तो कई किस्मत रे मायने के ब्याव लिख्योड़ो ही कोनी, बर लिख्योड़ो ही कोनी, तो इने कीकर के पनावो के? तो के म्हारे के कन्या रे क्यों को लिख्योड़ो नी के? के नहीं के सा, इने के बच्ची रे के ब्याव किस्मत में लिख्योड़ो ही कोनी के। आ तो के थोरे घरे ही रहणी चावे के। के नहीं सा, बेटी केने घरे रेवे, मोटी बेटी आपरे आवती जावती हकरी दिए के म्हारे घरे कीकर खटे के। तो के उणो के बात रो एक हूँ थोने उपायो बताऊं, जब उपायो थे कर लीजो, जब थारी बेटी रो ब्याव हो जाई के। तो के कई उपाय है? तो उपाय तो यूं है के ए आपरी नगरी छोड़ आगली नगरी में एक के सोमा नौ री धोबण रेवे। तो उन सोमा नौ री धोबण है, वा धोबण आपरी मोंग है, जको वा उतारन थोड़ी बेटी रे सेपे, थोड़ी बेटी रे लगावे वा मोंग, तो के आपरे बेटी रो ब्याव हो जावे के। तो के बापजी वा के सोमा धोबण के की जगह रेवे? के आपरी नगरी छोड़न धकली नगरी जाईजी, जको के थाने के उनो घर निगे आ जाई। अन उने के सोमा धोबण रे घरे थाने जितो भी उने काम है, जितो ही तो आपरी बच्ची खातर पूरो कराईजो के, जिती हाजरी है जेके आपरे पूरी कराईजो के। तो हेंग घरो काम है जेको सुबह बेगी जाईजे, उनो घरो हेंग काम कर, अन पछ पाछी आईजे के, अन बा के थने आशीर्वाद देवेला, जण थारो ब्याव हुवेला के। तो भाई वा के बापजी हूँ करूँ के। तो वा आप लड़की बड़ी समझदार होती, तो वा आप लड़की के पिताजी के मने जाणो पड़ी महाराज ने, महाराज रे कहेड़ो है जके कई ठा के म्हारा किस्मत के खुल जावे तो म्हारी ब्याव ही हो जावे के म्हारो। तो भाई वा आपरे सुबह उठी ने आपरो घरो काम करन बेगी उठी जको आपरे कर करान भाई आपरे धोबी ने घर गई। तो वा धोबीण घर गई ना, आपरे धोबीण घर जता कपड़ा दूजा होता, झाड़ू पोछा, कपड़ा बर्तन हेंग आपरे उण काम कर दियो। काम करन आपरे हाजरी दूजी दीनी कोनी, बा आपरे हाजरी दूजी मांगी कोनी, बा आपरे पाछी आ जावे। यो कन खासा दिन बीत गया, खासा दिन वा आपरे उण धोबीण रे घरे काम करे न पाछी आ जावे। तो उणे धोबीण एक दिन कह्यो के हे बाई, थू कुण है के? जको के थू लगतो ही आवे न म्हारे घर रो काम पूरो करन जावे न पाछी के थू थारी बड़ी मजूरी ले जावे ही कोनी के, अन थू मांगे ही कोनी के। तो के बाई के थाने एक बात बताऊं के बाई, म्हारे कोई कारण होगो जणो के मैं थारे घर रो काम करूं के। तो के बाई थारे काई कारण होयो, बोल के। तो बा आपरे कहे बाई, म्हारे घरे साधु महाराज आया एक, तो वे मने एक उपाय बतायो के बाई फलाण फलाण नगरी में धोबीण रेवे, उणे घरे थू काम करे तो थारो ब्याह होवे, आई म्हारो ब्याह होवे कोनी के, अन मने कोई बर ही मिले नी के, म्हारे किस्मत में लिखियोड़ो ही कोनी भाग्य में के। तो के जणा मैं के थारो घर रो मैं काम करूं, अन आप बाई, आपरे बाई मोंग है जको आ सिंदूर है उतारन थे म्हारे लगावो, तो म्हारो ब्याह हो जाए, इण वास्ते के मैं आपरे घर रो काम करूं के। जको के थे के काई केवो के, तो वा राजी होईड़ी न कह्यो, धोबीण कह्यो, ए गेली काई बात करे के, सुहाग के मूं के म्हारो थने दे देऊं के, म्हारे तो पति देव वैसे ही बूढ़ा हो गया। हाँ, के हमें घणी गी है, थोड़ी री है के, जको थो बा थे के टाबर हो के, जको बाई थारो ब्याह हो जण हमें हावळ है के धर्म रो मार्ग है बाई, थारो घर मंडाऊं के। तो बाई आपरे वा यो कहन बस ये आपरे घर गी परी, घर गी परी वा धोबीणी दूजोड़े दिन वा हाथा गी लार लार गी। धोबीण जा परी न वा कह्यो के ले बाई आ के थारो के मोंग के। तो आपरी वा धोबीण है जको आपरे सिंदूर उतार परी उणे लगाई दी, लगाई दी न के वा उणे धोबीण रो धणी तो आपरे खत्म हो गयो। लारे वा पेट दुखण ढूको, पेट दुखण खत्म हो गयो। जड़े लारे हेलो करने आ गया के ले बाई थारे के पति देव गया परा। तो वा आपरे उठू खाती खाती रवाना होगी। खाती खाती रवाना होगी। उणे काई है के रस्ते में गी जण तो की को तो नी, आई जणो एक पीपळी ऊभी। तो वा काई होगी जो के मैं थोड़ी देर के पीपळी रो के पीपळी हेठ बेन विश्राम कर लूं के। तो वा धोबीण है जको पहली आपरे सवाग अमावस रो एकावनो करती, अन आप धर्म पुण्य करती, गायों ने रोटी देवती, कुत्तों ने रोटी देवती, लाडू देवती, अन आपरे चिड़ियों ने चुगो देवती, ने आपरे धर्म पुण्य करती, अन आपरे सुहागण स्त्री जितना भी आपरे सुहागणी रो वे बाई, होळे हेणगार वे जको भी आपरे हेंगो ने आपरे पहरावती, अन वा बहन री, हाणी री, सबो री वा राखती। तो वा उण पीपळी नीचे बैठी, तो के हमें पीपळी नीचे बैठी गी तो काई है के पीपळी नीचे थोड़ी के बाई सवाग अमावस री बात कर लूं के, दो कड़ी कह दूं बात री, दो कड़ी बैठी कह दूं के। तो पीपळी में तो बाई हर देवता रो ही वासो होवे, पीपळी रो विष्णु भगवान रो, लक्ष्मी रो, सब देवता रो ही मांय वासो होया करे। तो वा आपरे पीपळी नीचे बेन बात केवण ढूकी, बात केवण ढूकी न के बाई विष्णु भगवान आपस में लक्ष्मी बातों करे के देखो के आ आपरे बैठी के हमें धणी के खत्म हो गयो तो इने कोई परवाह नी है, इने आपरे भक्ति में जीव है। देखो के भगवान के इने तो के पति गयो तो इने कोई परवाह हुई कोनी के, इने तो के आ तो के भक्ति में ही लागोड़ी के बातों केवे, हमें घरे तो के पति इने आंगणे में पौढायोड़ो रियो, अन आ तो आपरे नेसे में बैठी बातों करे, आ तो के अपर भक्ति करे के। तो के इने के यूं करो के भाई इण आपरी केड़ी के भोली है, आपरो सवाग ले बामणो चोरी ने दियो सवाग के उनी बेटी ने सवाग दियो। अन आप जिको के है पति गयो परो तो के विधवा होड़ी बैठी भक्ति में जीव लागोड़ो जको के इने यूं करो के मोनखो पाछो दे दो के। तो वा आप विष्णु भगवान आपरे उने धणी ने पाछो जीवतो कर दियो। तो वा आपरे घर गी, वा कथा खत्म हुई ने आपरे पीपली परकमा दे परी ने आपरे घर गी, घर गी तो आपरे पति देव बैठा मोसर माथे हम के हे पति देव के थारे तो के हुणाई आई के मात थारे के पति देव की पर हूँ तो नाटी नाटी आई थे तो के बैठा के। तो के मारे तो के पेट दुख्यो, हमें तो के हावळ हो गयो पत्नी के। जण वा दोई आप राजपाट करिया ने बैठा रिया दोई, अने ऐश मौज करिया। तो आप ती आप मारे अमावस वा काई है, धोबीण काई है, अमावस माता री आप सवाग अमावस री कथा कहती ने आप उजोणो करियो, बातों कहती, व्रत करती, जण उने धणी जीवित होयो। तो भाई आ होती मारी सवाग अमावस री कथा। आप म्हारे चैनल माथे जरूर आईजो। अन सवाग अमावस री कथा आप जरूर हुणजो। अन आ मिक्सर रे मायने कहीजे है, आप भली आपरे इंछा वे जिती करो, अन पछे आप भली उजम दो। तो सा म्हारी कथा थाने केड़ी लागी? हकरी लागे तो लाइक करो, शेयर करजो, अन सब्सक्राइब जरूर करजो। अन आप म्हारे चैनल माथे आवो तो म्हाऊं जुड़जो, म्हारे सब्सक्राइब जरूर करजो, घंटी वालो बटन दबाइन। अन सा राम राम।